बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज हमारा ग्रामर का दिन है, जुमेरात का दिन है, और ये है 16 मार्च 2023। हरूफ जवाजिम पढ़ रहे हैं हम। हरूफ जवाजिम या हरूफ जाजिमा या जवाजिम मुजारे, इसको कहते हैं। मुख्तलिफ नाम है इसके। अच्छा, ये कौन से हैं? पहले ये देखें, ये 5 हरूफ हैं। अब आप 5: लम, लम्मा, लाम अमर, लाए नहीं, इन शर्तिया। बस इन यानी इन याद रखिए। लम, लम्मा, लाम, लाम और इन, ये 5 हरूफ हैं। आपने इसको भी 40 मरतबा इसको दोहराना है, इतनी आवाज से कि आपके कान सुन सके। तो ये आपको हरूफ जारा की तरह याद हो जाएंगे पक्के पक्के, या हरूफ नवासिब की तरह, जो कि अल्लन के इज़न थे, वो उसी तरह आपको ये भी याद हो जाएंगे। लम, लम्मा, लाम अमर, लाए नहीं, इन शर्तिया। ये 5 हरूफ है, इनमें से आपने पढ़े हुए हैं। मैं सिर्फ आपको थोड़ा सा दोहरा देता हूँ। अब ये सबसे पहले जो बात याद रखने वाली है वो ये वाली है कि ये मुजारे पर दाखिल होते हैं। ये हरूफ सारे के सारे मुजारे पर दाखिल होंगे। मतलब ये है कि फेल मुजारे पे दाखिल होंगे। यहाँ फेल भी लिख देता हूँ ताकि आपको याद रहे कि ये फेल पे दाखिल होते हैं। वो जो थे ना हरूफ जर, वो इसम पे दाखिल होते थे। तो ये फेल मुजारे पे दाखिल होते हैं। ये अमल क्या करते हैं? इसका अमल क्या है? देखो, इसको माजी के मानों में कर देते हैं, यानी मुजारे को माजी बना देते हैं। बड़ी अजीब बात है। दूसरी बात क्या करते हैं कि ये मुजारे को जज्म देते हैं। मुजारे में जहां जहां पेश आती है ना, वो पेश हटा के वहां जज्म यानी सुकून देते हैं, यानी सुकून देते हैं। सुकून लिखता नहीं हूं इसलिए कि जज्म जो सिर्फ सुकून को नहीं कहते, और भी मसाइल हो सकते हैं। ठीक है, मैं आपको बताता हूँ कि क्या हो सकता है। कि पेश को ये जज्म देते हैं, एक। दूसरा क्या है? अगर मुजारे के आखिर में हरफ इल्लत हो, हरफ इल्लत यानी कि अलिफ वाव या। वो या, डॉक्टर साहब आ गई हैं, अहला मसहला। अच्छा जी। अस्सलाम जी जी। तो ये हो हरफ इल्लत जो है ना, अगर हरफ इल्लत हो तो वो उसको गिरा देते हैं। ये दो, बस ये देखो कितने जुमले हो गए। एक, दो, तीन। और तीन। आखिरी भी शायद कोई है नहीं, बस दो, 3 जुमले, सिर्फ 3 अमल करते हैं ये लोग। ठीक है ना? ये सबसे आसान तरीके से मैंने आपको बताया है जो आपको समझना चाहिए। ठीक है, यानी क्या करते हैं? माजी का माना बना देते हैं। सारे नहीं करते, सारे नहीं करते। अभी दिखाता हूँ मैं वो क्या कि कौन कौन से करते हैं। और ये मुजारे को जज्म देते हैं। सबको नहीं करते, जहां पेश हो उसको करते होते हैं। अच्छा, और अगर अगर जो वो जो है, अगर हर्फ इल्लत हो आखिर में, तो उसको गिरा देते हैं। देखो, यफ़अलू था, यफ़अलू, यफ़अलू। हाँ, यफ़अलू। यफ़अलू से लम यफ़अल ऐसे बन गया। और तर्जुमा क्या हुआ? यफ़अलू का मतलब था वो करता है। अब माना बन गया है लम यफ़अल, वो उसने नहीं किया, नहीं किया। उसने नहीं किया। हाँ, लम याकुल, उसने नहीं खाया। लम युसल्ली, उसने नमाज नहीं पढ़ी। नहीं किया। हाँ, लम यजहब, वो नहीं गया। नहीं किया। ये सारे अल्फाज ऐसे। इसी तरह देखो, मैं हुर्फ इल्लत की भी मिसाल देता हूँ कि दआ यदउ, एक फेल है ना, एक वर्ब है। ठीक है। हाँ, इसको भी ऐसे कर देता हूँ ताकि आप कोई समझ सके बात को। तो दआ यदउ यानी कि बुलाना। उससे यदउ को क्या क्या बन गया है? लम यदउ, उसने नहीं बुलाया। अब देखो ये क्या हुआ यदउ के साथ, कि आखिर में हर्फ इल्लत था तो वो गिर गया है लम की वजह से, हर्फ जज्म की वजह से। तो लम यदउ बन गया। आपने ये हरूफ याद रखना है। ठीक है, लम, लम्मा, लाम अमर, लाए नहीं, इन शर्तिया। बस ये आपने याद रखना है जुमला। अब जरा मैं आपको थोड़ा सा किताबों से दिखाता हूँ कि ये क्या लिखा हुआ है, इसके बारे में क्या कहते हैं। ये देखें, हरूफ जवाजिम 5 है। इन शर्तिया, लम, लम्मा, लाम अमर, लाए नहीं, 5 है। इन शर्तिया के बारे में बाद में बताता हूँ। लम देखो, लम ये फेले मुजारे को माजी मनफी का माना बन देता है, और फेले मुजारे को जज्म देता है। नीज, अगर फेले मुजारे के आखिर में हरफ इल्लत हो तो उसको गिरा देता है। जैसे लम याकुल, उसने नहीं खाया। लम यदउ, उसने नहीं बुलाया। ये असल में जब हम अरबी बोल रहे होते हैं ना, तो फिर तो ज्यादा फर्क नहीं करता होता।
لیکن جب قرآن مجید میں آئے گا، کسی حدیث میں آئے گا، ٹیکسٹ میں آئے گا، تو پھر آپ کو پریشانی ہوگی. اس لیے اس کو ایک دفعہ ذہن سے گزار دو کہ یار یہ کوئی حروف جوازم بھی ہوتے ہیں حروف جر کی طرح. تو آج نہیں تو کل، کل نہیں تو پرسوں آپ کو یہ پکا پکا جو ہے نا آپ کے ذہن میں آ جائے گا. تو آج میں ایک صرف سیڑھی رکھ رہا ہوں، بنیاد رکھ رہا ہوں حروف جوازم کی. اب لما کو دیکھیں اب آپ، یہ بھی لم کی طرح مضارع کو ماضی منفی کے معنی میں کر دیتا ہے، جیسے کہ لما تضرب، تو نے ابھی تک نہیں مارا. لما تضرب، تم نے ابھی تک نہیں مارا. لام امر، لام امر کیا ہوتا ہے احباب؟ یہ دیکھو لام امر کیا ہوتا ہے، پہلے سمجھے ذرا احباب. لام امر یہ ہوتا ہے کہ ہم جب کسی کو حکم دیتے تھے نا، امر کرتے تھے، تو وہ ہمارے سامنے ہونا چاہیے نا. جیسے میں کہوں گا کھڑا ہو، چل، بیٹھ، لیٹ، سو، اٹھ، پڑھ، تو یہ سارے امر جو ہیں سامنے والے کو کیا جاتے ہیں. لیکن جو ہوا ہے، ہیا ہے، ٹھیک ہے، اور اور بھی ہو سکتے ہیں، تھرڈ پرسن جو ہے، یہ سارے کسی کوئی نام ہو سکتا ہے، ٹھیک ہے. تو یہ جو لوگ ہیں نا، ان کے لیے امر تو نہیں کر سکتے، یہ تو ہے نہیں سامنے، امر کیسے دے کریں گے اس کو. اس کے لیے ہم لام امر استعمال کرتے ہیں. دیکھو تو یہ مضارع کے امر کے معنی میں کر دیتا ہے، یعنی مضارع میں طلب کے معنی پیدا کر دیتے ہیں، طلب. جیسے لیضرب، اسے مارنا چاہیے، چاہیے کہ وہ مارے. دیکھو نا، چاہیے کہ وہ مارے، ٹھیک ہے. جیسے میں کہوں آپ کو، جیسے میرے سامنے کو میرا ایک بیٹا ہے اور دوسرا بیٹا میرا غائب ہے، تو میں اسے کہوں کہ اے صاحب، چل چل یہاں سے، چل، شاباش، جا. اور وہ کہے گا سر وہ ابو وہ نہیں جا رہا ہے، فلاں نہیں جا رہا، میرا بیٹا دوسرا بیٹا نہیں جا رہا، تو میں کہوں گا لیذهب، اسے جانا چاہیے، جاؤ اسے کہو، اسے جانا چاہیے، لیذهب. اس کو میں یہ استعمال کروں گا، لام زر لے استعمال کروں گا. اچھا، یہ لام جو ہوتا ہے نا، یہ حرف جر والا نہیں ہے، ٹھیک ہے، للہ والا نہیں ہے، یہ جوازم والا ہے، حرف جوازم. اچھا دیکھیں، لائے نہیں، نہیں کا مطلب ہوتا ہے منع کرنا، امر بالمعروف و نہی عن المنکر، منع کرنا. یہ مضارع کو مستقبل کے معنوں میں خاص کر دیتا ہے اور اس میں نہیں کے معنی پیدا کر دیتا ہے. جیسے میں کہوں گا، یہ سمپل ہے، لا تشرب. جتنے بھی آپ کو فعل مضارع آتے ہیں نا، جتنے بھی افعال آپ کو آتے ہیں، وہ سب کی شروع میں لا لگا دو اور آخر کو جزم دے دو، بس. یہ لا نہیں ہے، لا تشرب، لا تضرب، لا تذهب، لا تمشي، ٹھیک ہے. تو یہ سارے آتے ہیں، تو یہ ہے لا نہیں. اب دیکھو لم اور لما میں فرق کیا ہے. لم مطلق ماضی کی نفی کرتا ہے، بس اس نے نہیں مارا. جبکہ لما گفتگو تک کے تمام زمانے ماضی کی نفی کرتا ہے، ابھی تک اس نے نہیں مارا. اور لم کے ذریعے جس چیز کی نفی کی جائے نا، اس کے کرنے کی امید نہیں ہوتی، اس نے نہیں مارا یار. اچھا، اور لما میں امید ہوتی ہے، جیسے لم ادرب، میں نے نہیں مارا، ولما ادرب، میں نے ابھی تک نہیں مارا، صرف آپ کی وجہ سے نہیں مارا. لما ادرب، یہ مارنے کی امید ابھی ہے. احباب ذرا ایک بات کو توجہ کریں، کل وہ کوئی کہہ رہا تھا اسے مجھے کہ مولوی صاحب یہ تھے، وہ کہہ رہے تھے کہ دیکھو یہ مدرسے میں جو ہے نا مارنے کی مثالیں بہت دیتے ہیں، اور واقعی ایسا ہی ہے. دربا دربا یدربو سے نکلتے ہی نہیں ہے نا، اتنے ہزار برب ہیں، دربا یدربو سے نکلتے ہی نہیں ہیں، ساری مثال اسی کی دی. پھر کہاں سے یہ سوچیں آتی ہے ان کو، ظالم علماء. اچھا جی. اچھا، یہ ایک کتاب تھی، یہ کون سی کتاب تھی؟ یہ ہے نصاب النحو سے. ایک اور بھی دیکھا تھا، یہ دیکھیں اب آپ، یہ ایک اور کتاب ہے، اس کا نام ہے خلاصۃ النحو. حروف جوازم، 5 حروف جوازم ہیں جی. لم، لما، لام امر، لائے نہیں اور ان شرطیہ، ان کو جوازم مضارع بھی کہتے ہیں. یہ پانچوں حروف مضارع کو جزم دیتے ہیں، یعنی مضارع کے پانچوں مضموم صیغوں، مضموم کا مطلب ہوتا ہے جس میں ضمہ ہو، ٹھیک ہے، تو اس کو پیش والوں کو کیا کر دیتے ہیں، جزم کر دیتے ہیں. اگر ان کے آخر میں حرف علت ہو تو اس کو گرا دیتے ہیں، اور 7 صیغوں سے نون اعرابی گرا دیتے ہیں. نون اعرابی پتہ کیا ہوتا ہے؟ جیسے دیکھو، یدربان، یدربان، تدربان، یدربونا، تدربونا، یہ سارے جو جتنے بھی وہ نون ہے آخر میں نا، ان کو نون اعرابی کہتے ہیں، ٹھیک ہے. اصل میں نون اعرابی یہ اپوزٹ ہے نون مؤنث کے. جو نون ہوتا ہے، نون مؤنث ہوتا ہے مؤنث جمع کے لیے،
उसके मुखालिफ में ये आते हैं। अभी दिखाता हूँ मैं आपको। अच्छा ये देखिए, लम, लम, लम याकुल, उसने नहीं खाया, लम यदउ, उसने नहीं बुलाया, लम्मा, अभी तक नहीं, लम्मा यकुल, उसने अभी तक नहीं कहा, लम्मा यरमी, उसने अभी तक नहीं मारा। यरमी यानी रमी, रमी मतलब होता है ये नहीं मारना होता है, फेंकना होता है, जो हम करते होते हैं हज में करते हैं। ले का मतलब होता है चाहिए कि, ले यंसुर, उसे मदद करनी चाहिए, चाहिए कि वो मदद करे। लियरमी, उसे मारना चाहिए। ला, ला का मतलब होता है ना या नहीं। ला तशरब, ना पी। ला तंसा, ना भूलना। अब देखो ला तंसा असल में क्या था, ऐसे लिखते थे तंसा को, ऐसे, तंसा से कट गया ये वाले, या गिर गई है, ला तंसा। और इसी तरह एक लफ्ज होता है इन शर्तिया। इन शर्तिया क्या होता है, अब आप, इन का इन शर्तिया ये होता है कि एक जुमला होता है, दो जुमले होते हैं, दो जुमले। तो पहले में शर्त रखी जाए, अगर तुमने ये किया तो ये हो जाएगा। जैसे यहां पर है इन तजतहिद, अगर तुम मेहनत करोगे, तनजू, तो तुम पास हो जाओगे। यही इन होता है, इंशाअल्लाह अज़हब, अगर अल्लाह ने चाहा तो, अगर अल्लाह ने चाहा तो, अगर इस तरह हुआ तो। इन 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 के मानों में मतलब होता है अगर। अच्छा ये देखो इसकी, ये देखिए जरा, ये इससे समझे जरा। अब आप आखिरी चीज बता रहा हूँ, तज़बहूना। अब मैं सिर्फ हुरूफ जवाजिम दाखिल कर रहा हूँ, ये तो कह रहे हैं कि नवासिब भी दाखिल करें, लेकिन मैं जवाजिम दाखिल कर रहा हूँ। तो क्या होगा, मैं कहूंगा लम तज़बहू, ये नून गिर जाएगा। ला यहदे, ये गिर जाएगा। लम यगफिर, इसको सुकून लग जाएगा। पेश। लम तंजो, ये वो गिर जाएगा। लम तंजो, ये देखो ऊपर ऊपर गुजरा है, अभी अभी गुजरा है, ये देखो, तंजो। अच्छा, तसूमान से देखो, ये नून अरबी ये है, तो मैं कहूंगा लम तसूमा, तुम दोनों ने रोजा नहीं रखा। ला, लम यअकुल, लम यअती, या गिर गई। लम तंजुरीन, लम तंजुरी, तुम लोगों ने नहीं देखा। अच्छा ये सारे एक जैसे ही हैं, सारे जो जितने भी इस्तेमाल हुए हैं सबको आसान है। इस सिवाय इसके, ये देखो, ये जो है ना ये वाला, ये मुअन्नस का आ गया है, मुअन्नस का। देखो मुअन्नस के बारे में क्या कहते हैं, ये देखो जरा। जमा मुअन्नस के सीगे चूंकि मबनी होते हैं, मबनी, जो नहीं चेंज होते किसी सूरत भी, इसलिए लफ्जी तौर पर उनमें किसी नासिब या जज्म की वजह से कोई तब्दीली नहीं आती। लियदरिबन, ये ऐसे ही रहता है, चेंज नहीं होगा। लियदरिबन, ऐसे लिखा लिखते हैं। अच्छा, लम युसल्ली, या गिर गई। तो ये सारे बाकी वही हैं जो कि अभी हमने पढ़े हैं। ये है उरूफ जवाज़ महबाब, इसको आपने याद रखना है, ठीक है, 40 मरतबा पढ़ना है इसको। लम, लम माला में अमर लाए नहीं, इसको आपने पक्का करना है बस। ठीक है जी, ये आसान है, जरा कुछ समझ आ जाएगी हमारा। जी जी, आसान है, आसान। चलो, ये अच्छा है। तो ये हरूफ हमारे खत्म हो जाएंगे, तो फिर जरा मैं कुछ और चीज तरफ जा रहा हूँ, अभी जरा मुश्तकात की तरफ जाते हैं। जैसे फाइल कैसे बनाते हैं, ठीक है, तो वो हमने सीख लिया। मफूल कैसे बनाते हैं वो सीख लिया। मुबालगा कैसे बनाते हैं वो सीख लिया। तफजील कैसे बनाते हैं वो हमने सीख लिया है। अब देखो बताता हूँ कि आला कैसे बनता है, और इसमें जमान और इसमें मकान कैसे बनते हैं, ये हम सीखेंगे। चलो अभी और भी चीजें हैं, वो हम सीखेंगे आहिस्ता आहिस्ता, छोटी छोटी चीजें जो मुश्किल नहीं है। लेकिन इसको एक दफा दोहरा लें, इसको याद कर लें एक दफा, ठीक है जी, ताकि आसानी हो आप लोगों को इंशाल्लाह। होए होए, बोला नहीं इसको। ठीक है, अब आप काफी है इतना। जी जी सर, काफी है। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। वालेकुम अस्सलाम।